जय जोहार, मैं हवं ऋतुराज वैष्णव अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। तो चलो एक नजर डालथन बिहनिया के खबर म। पीएम मोदी के ट्विटर अकाउंट हैक, लिखिस, भारत ह बिटकॉइन ला दीस कानूनी मान्यता, मचिस हलचल। विदेश ले बिलासपुर आए दू यात्री के जीनोम सीक्वेंसिंग रिपोर्ट निगेटिव, छत्तीसगढ़ म जारी करे गइस अलर्ट। सीएम मनोहर लाल खट्टर के ऐलान, अगला सत्र ले स्कूल म पढ़ाए जाही भगवत गीता, कक्षा 5वीं अउ 7वीं के लइका पढ़ही। ओमिक्रॉन के जांच 2 घंटा म होही, आईसीएमआर ह बनाइस 100 फीसदी कारगर टेस्ट किट। पश्चिम बंगाल म कोरोना संक्रमण के 610 नवा मामला सामने आइस, 10 लोगन के मौत। श्री रामायण यात्रा ट्रेन ला सात्विक काउंसिल ऑफ इंडिया ले आज मिलही शाकाहारी प्रमाणन। महाराष्ट्र म ब्रेकअप ले नाराज युवक ह प्रेमिका ला फांसी दे के करिस कोशिश, मामला दर्ज। आज सपा म शामिल होही हरिशंकर तिवारी के परिवार, बीजेपी एमएलए दिग्विजय नारायण चौबे घलोक अखिलेश के संग। 1.5 साल के लइका ह ओमिक्रॉन ला दीस मात, महाराष्ट्र म अब तक आइस 17 मामला। बाबा रामदेव ह सीडीएस बिपिन रावत के हेलीकॉप्टर क्रैश के घटना ला बताइस साजिश। अइसने ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।